जय जोहार संगवारी हो, आप मन के मोर यूट्यूब चैनल में हार्दिक स्वागत करत हौं। तो देखो आज के नेंग का का होवत हे। तो देखो ए दे अभी लाई फोड़े के तैयारी चलत हे संगवारी हो। तो दीदी हाथा देवत हे। देखा एती माँ अपन हाथ देवत हे, दुए झन सुवासिन हे अभी मेन वाला, अउ एती कैमरा वाले मन हेवय जेन फोटो वीडियो लेवत हे। फोटोग्राफर भैया हरे, कहाँ के हरस भैया ते हा? त संगवारी हो, दुहना ला हाथ दिस हे, ओकर बाद चोल्हा ला हाथ दिस हे। अब ओमा धागा बांधत हे, ताकि एकर जेन लाई फोड़े के नेंग हे, ओ ह चालू हो सकय। ए देखो, अइसने टुकना में बैठथे, ओकर बाद लाई लवा ला फोड़थे। अउ पानी डरइया मन अभी नइ हे, त एमन लुका लुका के फोड़त संगवारी हो लाई लवा ला, काबर कि पानी डरइया मन नइ हे ए जगह। सुन ना, धान ला ना ऐसे पकड़ के ना, ऐसे डालत हुए बस। डालत वाला में। ऊपर उठा के, ऊपर उठा के, हल्का सा, हल्का हल्का थोड़ा। हल्का गिराए वाला, ऐसे हल्का। ना, ना, फोटो आना चाहिए, गिरते हुए आना चाहिए। डाल। डाल। पूरा डाल दे। चल, अगली बार। देख सकत ह संगवारी हो, ए जगह कोई पानी डरइया नइ हे अउ ले वाले लाई ले मन डारत हे। ए चीटिंग ए, चीटिंग ए हा। देखा, चीटिंग करके। बाद में नहीं फोड़ पाते। हाँ, दादा, सही बात है, एकदम सही बात है। क्या है कि फिर अच्छा लगे, मुंह वाला अच्छा लगे। क्यों बनाए? देखो संगवारी हो, यहाँ पे हमन ह नाश्ता करत हन। देखो संगवारी हो, यहाँ पे जेन दूल्हा दुल्हन रहिथे, ओकर से छोटे मन ह तो कोई सुवासिन कार्य नइ करय, लेकिन नइ रहिस हे कोई सुवासिन, ओकर नाम से मोला करे ले पड़िस हे। त देखो, मैं ह भैया के में हल्दी लगावत हवं। हाँ, पूरा लगाना पैर में ऊपर भी। ओला ऊपर कर ले गोलू। लास्ट पे। अरे उती ले लगाना। ते तू तारे चढ़ाव वाला कर। चढ़ावन देना भी चढ़ी। फिर जाओ का। हल्दी चढ़े के बाद संगवारी हो नहडोरी होइस हे, ओकर बाद देखो ऑटो ह भैया ला कइसे पा के लानत हेवय, एकदम हंसी लाग गे रिहिस, मजा आ गे रिहिस देख के। मैं अइसने शादी पहली बार देखत हव संगवारी हो, जेमा एके झन ढेड़ा हवय। त देखो भाटो ह भैया ला ओती ले पा के लइस हे संगवारी हो। अब ए जगह पर्रा में भैया ला रख के एती मड़वा में घुमातिस, त अकेल्ला हो गे रिहिस हे, त ओह अकेल्ला पा के लेगहूँ अइसे कहिके कहत रिहिस अउ लेगत भी रिहिस हे। अउ ओकर बाद हमन ह देखेन कि ओह तो सक्षम नइ हे, तब बड़ी माँ ह ओकर पीछू-पीछू घूमत हे। तेकर बाद हमन ह सब कोई आए हन कि गिरे मत अउ एमा गिरना नइ रहय। अउ भैया आँख बंद करे हेवय, बइठे हेवय ओ दे त, अउ ओला आँख भी नइ खोलना रहय। जब एकदम भैया ह गिरने वाला रहिस हे, तहन हमन सब्बो बहिनी मन ह पहुँच गेन, पर्रा ल धर के भैया ल पर्रा म बइठारे हन। अउ देखा संगवारी हो, हमन कइसे घुमावत हवन भैया ल। हमन भैया ल पांच बार घुमाए हवन संगवारी हो, तहन ये वाला नेंग पूरा होगे। देखो, ओकर बाद देख सकत हो संगवारी हो, ये वाला नेंग होवत हे, एमा हमन सब कोई ह साड़ी ला भैया के ऊपर धर के खड़े हबन, अउ ओमा लड्डू दिसे चारों पांचों कोना में भाभी ह। ओकर बाद ढेढ़ा ह रस्सी ला चारों तरफ घूम घूम के बांधिस हे पांच बार, अउ ये रस्सी बंधा गिस हे। ओकर बाद एला निकाल के भैया के कलाई में बांधिस हे। तो देख सकत ह संगवारी हो आप मन ह कि दूल्हा राजा ह तैयार होके आ चुके हे बारात जाए बर। त बारात निकले से पहली संगवारी हो हमर मन के में ऐसे पर चावल, आटा अउ गोबर के ऐसे टाइप के मुठिया बना के रखथे अउ सरसों के काड़ी ला रखथे। तहान देखो हमर बुआ ह मोर सौंपत हे सबसे पहली, अउ देखो कैसे टाइप के सौंपत हे बे, तेकर बाद में हा आप मन ला आगे बताहूँ। अरे यार। अब यहाँ पे संगवारी हो, बुआ के बाद सब झन एक एक करके मउर सौंपत हेबे अउ भैया ला पैसा पकड़ावत जावत हेबे। तो संगवारी हो, यहाँ पे भैया ह गाड़ी में बैठे बर निकल चुके हे अउ बाजा मन ह बाजत हेबे अउ दू झन परी भी आए संगवारी हो। एमन अब बहुत ज़्यादा फेमस हो चुके हेबे अउ ये परी मन ला कोन कोन देख चुके हो, जल्दी जल्दी से बतावा। एकर मन के भारी मांग हवय संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे दूध पिलाए वाला नेंग ह चलत हे। तो बुआ ह गिलास में करके भैया ला दूध पिलावत हे। अब ये नेंग होए के बाद गाड़ी में बैठ के बारात के लिए रवाना होही। अरे चारों तरफ खामोशी का साया। देखा संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अभी। अउ एती दूल्हे की बहन बैठे हे, दूल्हे की बहन बैठे कहा था। कहाँ आए हो चिल्हर पार्टी हो? हमन ह। हाँ। चाचा के बराती। अउ कोन ला लेगहू? चाची ला। हाँ। परघनी में बहुत मजा आगे संगवारी हो। ओकर बाद जो नाच घर में जाके नाश्ता वास्ता करे हन। अब देखो यहाँ पे भैया ह दुल्हन के घर में जाए बर खड़े हवय, सुवासिन के इंतजार करत हे। लाइटिंग बहुत अच्छा आवत रहिस, तेकर नाम से हमन ह वीडियो फोटो ले हन संगवारी हो, देख सकत हव। यहाँ पे टिकावन टिकैया बहुत झन रहिस संगवारी हो, तेकर नाम से भैया भाभी ला कुर्सी में बैठारे रहिस हे। त संगवारी हो, शादी वाला वीडियो कइसने लागत हे, जल्दी से कमेंट करके बतावव। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, त जल्दी से सब्सक्राइब कर दव अउ लाइक शेयर करे बर मत भूलव। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।